एक बार भैया, एक बार मौका दे भैया, फिर देख छत्तीसगढ़ में पूरा तहलका मचा दूँ, तहलका। हाँ, ठीक है भैया। अरे, अब तो मैं छत्तीसगढ़ में छा जाहूँ, जगह जगह मोर नाम चंद्रा चंद्रा। जब मोर फिल्म में करण खान सुपरस्टार के एंट्री होही अउ डायलॉग बोलही, जेकर टैलेंट म होथे दम, उही ल कथे हीरो नंबर 1। ये साले पूरा पगला गे का? अरे कहाँ खो गए? अरे, अरे! हैं, सुन तो, मैं फिल्म बनाने वाला हूँ, फिल्म। और मोर फिल्म में करण खान काम करने वाला, छत्तीसगढ़ के सुपरस्टार। वाह रे लबरा, ओतिक बड़े सुपरस्टार करण खान तोर फिल्म में काम करही? वाह, का बात करथस। देखा, छोटे मोटे आदमी से काम करही, अब वो तोर से मिलही। का बात करथस। छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान के स्वभाव इतना जबरदस्त है, छोटे बड़े के भेदभाव नहीं करे, सबसे मिलथे जुलथे और प्रेम से बात करथे, समझे? ये का जानबे यार भोकवा। त सुन ना भाई, अरे, कब हो तो ओकर से मिलना तो। बस कुछ देर बाद निकलहूँ यार रायपुर, सर से मिले बर। ते जा भाई चंद्रा, बिकट उन्नति करबे यार। अउ सुन भाई, मैं बताऊँ, हाँ। एक दिन ना बड़े से बड़े एक्टर से एक्टर, बहुत बड़े डायरेक्टर बनबे भाई ते। बस भगवान के दुआ और तुहर मन के दुआ लगे रहे यार। हाँ। जरूर एक दिन बड़े एक्टर और डायरेक्टर बनूंगा। ले भाई, मैं जात हूँ यार, और तो ते यहाँ जान तो बस मैं जल्दी घर को कहूँ घर जा। हाँ भाई, चल मिलबो। ठीक भाई, ठीक है, ले। जल्दी आ, हीरो बन के आ, हीरो बन के। बिल्कुल, ले चल। जय जोहार भैया। जय जोहार भैया। पैरी झनका के, चूरी खनका के, पैरी झनका के। भैया, मोला करण खान सर से मिलना रहिसे, मिला देतेव का? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ऐसे? वो देख, मोर सर आ गे। कैसे? अच्छा, तहीं हरस का चंद्र कुमार? हाँ, मैं हँव सर, मैं हँव। मतलब तिही मोर घर में चोरी करवा रहे? नहीं सर, मैं चोरी नहीं करता, मैं एक पिक्चर बनाता हूँ, पारिवारिक फिल्म। प्रोड्यूसर? हाँ, हाँ, प्रोड्यूसर। बता। मैं एक पिक्चर बनाता हूँ, भुलक्कड़ आशिक। भुलक्कड़ आशिक? हाँ। वाह, का बात। मैं आप ला हीरो करे लेना चाहता हूँ। अब हीरो तो मैं हूँ, लेकिन ये बता कि एमे हीरोइन कोन ला लेबे? हीरोइन तो अभी सोचे नहीं। हीरोइन ला नहीं सोचे से आप? अरे, आप ला देखही, आपके नाम सुनही, तुरंत साइन कर देही ना। नहीं, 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 पहले ते हीरोइन ला फाइनल कर, ओकर बाद में तो पिक्चर ला फाइनल कर। हाँ, ठीक है सर, पहले मैं हीरोइन ले लूँ। लेकिन मैं आपके ट्रेलर देखे हूँ, ससुराल फिल्म, इतना जबरदस्त है, दिल ला छू लिस मोर। धन्यवाद, बहुत अच्छा लगिस कि आप ला हमर ट्रेलर पसंद आइस। हाँ। सर, आपके ससुराल फिल्म 3 जनवरी का आत सुने हूँ। हाँ, बिल्कुल सही सुने हस। हाँ। 3 जनवरी 2020 के आवत हे हमर नवा छत्तीसगढ़ी फिल्म, फिल्म के नाम है ससुराल। ससुराल। और ये फिल्म ह पूरी तरीके से पारिवारिक है, एमे एक्शन है, ड्रामा है, ट्रेजेडी है, सब कुछ है भाई। ऐसे का? हाँ। तो अपन पूरा परिवार ला ले जा सकत हन? बिल्कुल, पूरा परिवार ला ले जाना छे। ऐसे का? बिल्कुल। हाँ। और मोर बर हीरोइन जेन फाइनल करत हस ना, ओहू ल लेके आबे। बिल्कुल सर, मैं वो लेगहूँ। सर, थोड़ा से जनता ल भी बता देते तो बहुत आनंद आतिस। अच्छा, जनता भी देखत हे का? हाँ, देखत हे भाई। तो पहले बताना रहिस ना। देरी का बात की? संगी मन ला जय जोहार। संगी हो, अवइया 3 जनवरी के आत हे हमर नवा छत्तीसगढ़ी फीचर फिल्म, फिल्म के नाम हवय ससुराल। ये फिल्म पूरी तरीका से पारिवारिक पिक्चर है, एमे एक्शन है, ड्रामा है, ट्रेजेडी है, गाना, अउ हाँ, सोशल मीडिया के जेन टिकटॉक हवय ना, ओमे जेन मन जुड़े हो, ओमन त जानते हो कि टिकटॉक म ससुराल के गाना एकदम वायरल हो गे यार। हाँ, बहुत देखे हूँ। तहूँ देखे हस ना? हाँ। एक आध टिकटॉक बनाए हस? बहुत सारा बनाए हूँ। बना डारे हस ना? हाँ। त आप मन ला टिकटॉक बनाना है और ससुराल 2 म काम करे के आप मन ला सुनहरा और स्वर्णिम मौका भी मिलत है। त संगी हो, अपन पूरा परिवार ला लेके आहू अवइया 3 जनवरी के आपके पिक्चर ससुराल ला देखे बर। भैया, ये बता, मोर चैनल चंद्र देवांगन कैसे लागिस? हाँ, तोर चैनल तो बहुत बढ़िया है यार। एकरे सेती तोर चैनल में आके अपन फिल्म के प्रमोशन करत हूँ। अच्छा, तब भी खुशी की बात है। त संगी हो, जेन मन ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन से भी मोर अपील है कि चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर जरूर करू। जय जोहार। जय जोहार। जेकर करेजा में है दम, ओला कहिथे हीरो नंबर 1। चेहरा चमका के, रेंगे लहरा के, दीवाना मोला बनाए वो। चेहरा चमका के।